नांगर बइला फांद के जोतत हवं खेत दाई, मोला चटनी बासी खवा देना ओ। नांगर बइला फांद के जोतत हवं खेत दाई, मोला चटनी बासी खवा देना ओ। अतना बेर ले एक हरिया खेत ह नी जोताय हे रे, कइसे कइसे करके जोतत हस ते? तोर तो बइला मन ह मरहा मरहा हवे, खुदे रेंगत नी हे एको कन। तोर बेटा ह खुदे मरहा हवे, जांगर सरहा गतर के हे, अउ बिचारा बइला मन ला कहत हे जबरन के जबरन। पाको, अरे पाको, उठ ना रे, खेती किसानी के दिन आगे बेटा, अब बेरा उगत ले सोबे त कइसे बनही रे? अरे उठ ना रे जिछुट्टा, का बताओं रे, माँ कसम जल्दी उठ नहीं के घर में ताला लगा के भग जाहूँ, तहन सुतत रहिबे दिन भर। का होगे बड़का दाई, एकदम चिल्लावत हस? तोर आँखी ह फूट गे हे रे रोगहा, यहाँ दे 8 ह बज गे हे, अउ ते अभी सूत के उठत हस। मोर तो आँखी दिखथे बड़का दाई, ये दे ते आघू म खड़े हस, अउ तोर चिपरा बोहा हे। ओ तोर आँखी ला, अउ ते नी दिखत हे किथस। घड़ी में 1:30 बजे हे, उहू दिखत हे, अउ ते आँखी फूट गे हे किथस। घड़ी तो सेल खतम हो गे रे रोगहा, काला देखथस ते? हाँ, वो भोरहा हो सकथे, लेकिन मोर आँखी ह दिखथे। अरे जा रे खप्पर चट्टा, खेती किसानी के दिन ह आगे, खेत कोती जा, कांटा खूंटी होही तेला सब साफ करके धान वान ला बो डर। लेकिन बड़का दाई, तोला अतना समझ नहीं हे वो, अब मोर बिहाव हो गे हे वो, अब एक आध कनिक इज्जत से बोल ले कर। अइसे का? आ मोर सुग्घर अकन ले पड़वा, तोर कोटना म पानी पियाहूँ। नहीं बड़का दाई, ते बेइज्जत ही करते रहा, अतना इज्जत के का करहूँ वो? आ त खेत कोती जावस नहीं रे, जांगर टूटहा रोगहा गतर के, अउ तोर डौकी ल घलोक लेग, उहू सूत के नी उठे हे। अइसने में मन ह इज्जत कर किथे, त मैं इखर कहाँ ले इज्जत कर डरहूँ? जय हो, जय हो बड़का दाई, तोर जय हो, जय हो, जय हो। तोर सन नइ पुर सकों मोर दाई, मैं जात हों खेत कोती उधार, भूखे लांघन पड़े रहूं, लेकिन मैं तोर सन नइ लग सकों दाई। चंदा, ए चंदा, उठ रे, चल खेत कोती जाबो। बड़का दाई एकदम भड़क गे हे, एकदम बखान बखान के मोर परान ल हेरे बरोबर कर दे हे। ये ह जानवर बरोबर सुतत हे, एला कइसे उठावत कोन जाने? अरे उठ न रे पगली, बड़का दाई आवत हे, तोर बखान बखान के तोर दिमाग ला खराब करही। तहन ते मोर दिमाग ला खराब करबे, तोर बड़का दाई अइसे किहिस, वइसे किहिस किके। सबो डाहन ले मरना मोरे हे सारे ला। नहीं भैया, एला नहीं, एला नहीं, वो गुलाबी कलर वाले दिखा ना। एखर काय नवा परेशानी हे रे भाई, सपना वपना देखथे का गा? हाँ, उही वाले ला। एक नंबर हे साड़ी हा। के पैसा लगा हो भैया? 1000? अतनी सस्ता नी लेंव, बने 4-5 हजार वाले देखा ना। हाँ, हाँ, ले ले, ले ले, ले ले। अई, एकदम मस्त हे साड़ी हा वो। कतेक पैसा लगा हो भैया? 8000? हाँ, हाँ, एकदम मस्त हे। एम कुछ कम नी करो? अई, डिस्काउंट नी होय भैया? ले, कहीं नी होय। चल, इही ल पैक कर दे। वाह रे, तोर ऐसी के तैसी, 8-8 हजार के लुगरा ल पहिनबे रे। अब ये दारी मोर घर वाले ल धर के आहूँ भैया, बने 10-15 हजार वाले साड़ी दिखाबे, चार पांच ठो। शुक्र हे भगवान के, झन तो ये सपना देखत ददा, हकीकत में रहितिस त एकात एकड़ डोली ल बेचे लग जातिस तइसे लगथे। अरे उठ ना रे, अतना चिल्लात हों समझ नहीं आत तोला। का हो गे जी, एकदम चिल्लात हस? तोला समझ नी आत रे जकबकही, बड़का दाई इतना भड़के, इतना भड़के हे, इतना बखानत पूछ झन। अई, त हमन ला काबर बखानही वो? हमन तो अभी बने सूत के उठत हन। खेती किसानी के दिन ह आ गे रे, अतना बेर ले सुतबे त तोर आरती उतारही। वो आते होही हमर मन के खनरी नीची, चल भाग एमे ले खेत डहर रेंगबो। अई, एकदम भड़क गे जी। चल त खेते डहर रहिबो, आज दिन भर भले भूखे लांघन उही डहर परे रहिबो, चल। हे त त त त छो। हाँ, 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 ये बइला हरे, कइसे रेंगथे अंते तंते? सोझ बाय रेंगे ल नी आय तोला। हाँ, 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 चल। खुद के तो जांगर ह चलत नइ हे, अउ बइला मन ला खिसियात हे, अंते तंते रेंगत हे कहिके। खुद अंधरा कनवा बरोबर खुदे रेंगथे। ते तो चुप्पे रहा रे, नहीं त तुहीच ला नांगर जोतवाहूँ। वाह, मैं नांगर जोतहूँ? तोर जांगर ह सर गे हे का? सोझ बाय जोतस नहीं, बड़ा हे मोला नांगर जोते बर बोलइया। तोला तो अपन मइके में पूरा खेती किसानी ला संभाले किथे रे, एक कनिक इहिंचो कमा देबे त का हो जिही? अपन मइके में कमाए हन ते कमाए हन, अब नी कमान, एकदम कनिहा कुबड़ा पिराथे ददा। हाँ त कइसे चांटे बरोबर गोठियाथस रे, मोरो तो कनिहा कुबड़ा पिरावत होही ना। हाँ त डउका जात के जनम धरे हस त कमाए ला लगही ना, कनिहा पिराए या गोड़ हाथ पिराए, नांगर तो जोतना पड़ेगा ना मेरी जान। हव रे भई, हमर तो किस्मते में नांगर जोतई लिखा हे। चलो रे बइला हो, जल्दी जल्दी रेंगो रे, साले डउकी मिले हे ते बड़ मुहूँ वाले मिले हे। कहाँ कहाँ ले तो शादी करे हों, मोर तो जिंदगी झंड हो गे हे। उहू तो साले शादी नी हो रहितिस ते रोज रोज बर्तन मंजई, पानी भरई म पहा जातिस। चल कम से कम उही बुता ला तो करत हे। ते बुड़ुड़ बुड़ुड़ झन कर, बता दे हों, सोझ बाय कमावत बनत हे त कमा। तोला कोन का बोलत हे वो? ते जबरन के जबरन चिल्ला झन। आ त बुड़ुड़ बुड़ुड़ का करत ह? चुपचाप कमावस नहीं। हम तो गाना गावत गावत नांगर जोतत हन ना, ते अपन काम कर ना। कमाए बर दरेरा हन ना त सरी करम करबे, गाना गाबे, सब गाबे। नांगर बइला फांद के जोतत हवं खेत दाई, मोला चटनी बासी खवा देना ओ। नांगर बइला फांद के जोतत हवं खेत दाई, मोला चटनी बासी खवा देना ओ। नांगर बइला फांद के जोतत हवस खेत बेटा, चटनी बासी ला लावत हवं रे। नांगर बइला फांद के जोतत हवस खेत बेटा, चटनी बासी ला लावत हवं रे। अतना बेर ले एक हरिया खेत ह नी जोताय हे रे, कइसे कइसे करके जोतत हस ते? तोर तो बइला मन ह मरहा मरहा हवे, खुदे रेंगत नी हे एको कन। तोर बेटा ह खुदे मरहा हवे, जांगर सरहा गतर के हे, अउ बिचारा बइला मन ला कहत हे जबरन के जबरन। ए अंते तंते झन बोल रे चंदा, मैं बता दे हों, नहीं ते तोर बर ठीक नी होही। का कर लेबे, मरहा नहीं तो अतना बेर ले एक हरिया खेत ला नी जोतन सके तेन ह। का बताओं रे, मोला मरहा कहि देस। चल तो गा बइला हो, 120 के रफ्तार में भगो तो, 5 मिनट में खेत ह जोता जाना चाहिए। वाह रे रोगहा, जांगर टूटहा नहीं तो, ये डोली ल पूरा जोतबे तभे तोला आज खाए बर मिलही रोगहा। अइसन जुलुम झन कर वो बड़का दाई, बच्चा के जान लेबे का वो? ते तो मोर मयारू बेटा हरस रे, तोर बर कइसे जुलुम करहूं रे? बस बात अतने हे कि ये खेत ला जोत लेबे तभे तोला खाए ल मिलही आज। मरना हे रे भगवान कसम। हे भगवान, तोर 130 नास के नांगर ला भेज तो, एके बार में पूरा खेत ला जोत के जाही। रंग रंग के गोठियाबे जी, शरम तो आय नहीं, का करबे? रत्ती भर के इज्जत नहीं हे भाई, का बताऊं रे। अइसन डौकी पा के तो मोर भागे संवर गे। त मोर सही डौकी ते खोजे म नी पावस जी, मैं करोड़ों में एक हूँ। अरे हाँ वो, उही ला त कहत हों, ते एकदम अच्छा हवस कहिके। मैं जान डरे हों तोर चाल ला, मोर तारीफ काबर करत हस तेन ला, नांगर जोतवाबे ते ह। एक कनिक जोत दे ना वो, तहन तोर बर काड़ी पीपी लेहूं। तोर काड़ी पीपी ल तोरे जगह रहन दे, हमला नी लगे काड़ी पीपी उपी। यहाँ दे पानी चालू हो गे लुलु, अब तो नांगर जोतत नहीं बने। ओए ओए लुलु लुलु। ओतना ला देखत रहिथस रे रोगहा। चल वो बहू, पानी गिरत हे।